जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज के थंबनेल ला देख के तो आप मन समझ गए हो, हाँ, मैं कुछ स्पेशल चीज रहिस संगवारी हो अपन करवा चौथ के, ओला मैं हा डाले बर भूल गे रहे हूँ, मतलब कि धोखा से हो गइस हे एडिटिंग करत करत मोर साथ में, है ना, काकि एकदम इमरजेंसी में मैं हा जल्दी से ओला एडिटिंग करे रहे हूँ, मैं बहुत सॉरी से था। तो वो पार्ट ला थोड़ा सा क्लिप है संगवारी हो, एक दो, मतलब 1 मिनट तक से, है ना, ओला डालत हूँ। चलो फिर आप मन वीडियो में देखो। संगवारी हो, फाइनली चांद दिख भी गे अउ मोर पूजा जो है संपन्न कंप्लीट हो गए हवे। अउ बड़ जोर से प्यास लगत रहिस हे। संगवारी हो, पानी पिला हो ना, त इतना हबर हबर पीस पानी ला, इतना हबर हबर पीस हे। लगत रहिस हे, काल के दिन भर दुकान में आज बिजी रहे हो मैं करके। बाकी समय नहीं लगे संगवारी, पर दुकान में बहुत बिजी रहे। संगवारी हो, कल बहुत ज्यादा, मतलब कि ये साल बहुत टफ रहिस हे। काबर कि दुकान के भी काम, घर के भी काम, फिर बच्चा, और खास कर मम्मी से हेल्प भी हो गए, दोनों मम्मी मोर रहिस ना, है ना। और अभी बचिस हे श्रृंगार दे के जो माता में चढ़ा रहे ना, करवा माता में, तो अपन से बड़े देना चाहिए, चाहे महाराज हो, चाहे अपन सासू मम्मी हो, माँ हो, कोई भी हो, बस अपन से बड़े रहना चाहिए। तो मोर पास पहली साल ऐसे हरे जब मोर दोनों मम्मी मोर साथ में है, तो मैं सोचा कि अपन दोनों मम्मी लूँ ऐसे करके, है ना। तो चलाओ दोनों मम्मी मन, आ ना मम्मी, आ ना। जय कल्याण। सदा सुहागन रहा, तोर बेटा अमर रहा, तोर आचल में सदा खुशी भंडार भरपूर रखे रहा है। राज रानी बने रहा। जय माता रानी। सिंगार चेंज हो गए, साइड चूड़ी के देख लो। आ मम्मी, फोटो खिंचवा लो। हाँ। तो संगवारी हो, ये वाली वीडियो ला बस अतने देर तक रखा। तो वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में सब्सक्राइब कर लो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। ठीक है, बाय बाय। हाँ, कितना सुंदर दिख रहा है मेरा हाथ, देखो, खेल के आया है। चलो ठीक है संगवारी, बाय बाय।